بلوچستان پھر لہو لہو مستونگ میں میلاد النبی کے جلوس میں خودکش دھماکہ، ڈی ایس پی سمیت 50 سے زائد افراد جاں بحق اور 3 پولیس اہلکار سمیت 80 سے زائد زخمی ہو گئے۔ شہید ڈی ایس پی نواز گشکوری کی نماز جنازہ ادا کر دی گئی۔ پولیس کے چاق و چوبند دستے نے سلامی پیش کی۔ آئی جی بلوچستان کا کہنا ہے ڈی ایس پی نواز گشکوری نے خودکش بمبار کو روکنے کی کوشش کے دوران اپنی جان دے دی۔ بھارتی خفیہ ایجنسی را سے تعلق رکھنے والے ایک ایکس اکاؤنٹ نے حملے کی ذمہ داری قبول کی۔ دہشت گردوں کا امن پر کاری وار، مستونگ میں عید میلاد النبی کے جلوس میں خودکش دھماکہ، رحمتوں اور خوشیوں بھرے دن پر ہنستے بستے گھروں میں صفے ماتم بچھ گئی۔ حملے میں ڈی ایس پی نواز گشکوری سمیت متعدد افراد شہید اور کئی زخمی ہو گئے۔ دھماکے کے بعد کوئٹہ اور مستونگ کے اسپتالوں میں ایمرجنسی نافذ کر دی گئی۔ زیر علاج بعض زخمیوں کی حالت تشویشناک ہے۔ اسسٹنٹ کمشنر کے مطابق خودکش حملہ آور نے سیکیورٹی پر مامور ڈی ایس پی کی گاڑی کو نشانہ بنایا۔ جائے وقوع سے شواہد اکٹھے کر لیے گئے۔ نگران صوبائی وزیر داخلہ زبیر جمالی کی کوئٹہ ٹراما سینٹر آمد، زخمیوں کی عیادت کی اور عملے کو بہترین طبی سہولیات فراہم کرنے کی ہدایت کی۔ مستونگ حملے میں بھارت کے ملوث ہونے کے ثبوت بھی ملنے لگے۔ بھارتی ایجنسی را سے قریبی تعلق رکھنے والے ایک ایکس اکاؤنٹ نے مستونگ حملے کی ذمہ داری قبول کر لی۔ اکاؤنٹ نے لکھا، ہر چیز کا جواب دیا جائے گا اگر تم ہم پر حملہ کرو گے۔ صدر مملکت اور نگران وزیر اعظم سمیت سیاسی رہنماؤں کی افسوسناک واقعے کی شدید مذمت، جانی نقصان پر گہرے دکھ کا اظہار، زخمیوں کو بہترین علاج کی سہولیات فراہم کرنے کی ہدایت کر دی۔ نگران وزیر اعلیٰ بلوچستان کا صوبے میں 3 روزہ سوگ کا اعلان، قومی عمارتوں پر پرچم سرنگو رہے گا۔ صدر نون لیگ شہباز شریف، چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو اور امیر جماعت اسلامی سراج الحق نے بھی حملے کو امن کو تباہ کرنے کی سازش قرار دے دیا۔ نگران وزیر اعلیٰ بلوچستان میر علی مردان ڈونکی کا ٹراما سینٹر، سول اسپتال کوئٹہ اور سی ایم ایچ کا دورہ، سانحہ مستونگ کے زخمیوں کی عیادت کی۔ وزیر اعلیٰ بلوچستان کے زخمیوں کو علاج معالجے کی بہترین سہولیات فراہم کرنے کی ہدایت۔ مستونگ خودکش حملے کا مقدمہ تھانہ سی ٹی ڈی کوئٹہ میں درج۔ ترجمان سی ٹی ڈی کے مطابق مقدمہ نامعلوم حملہ آوروں کے قتل، اقدام قتل، دہشت گردی اور ایکسپلوسو ایکٹ کے تحت درج کیا گیا۔ تحقیقات جاری ہے، ابھی تک کوئی گرفتاری نہیں ہوئی۔ خودکش حملے میں 52 افراد جاں بحق اور 66 افراد زخمی ہوئے۔ سانحہ مستونگ میں شہید ڈی ایس پی محمد نواز گشکوری کے بیٹوں کا کہنا ہے کہ والد کی شہادت ان کے لیے باعث فخر ہے۔ والد 20 سال سے گھر سے دور مختلف علاقوں میں ڈیوٹی سر انجام دیتے رہے۔ 1 سال سے وہ مستونگ میں تعینات تھے۔ والد نے ڈیوٹی کو ہمیشہ پہلی ترجیح دی۔ میرے والد صاحب تقریباً 18 سے 20 سال باہر رہے ہیں، اور ابھی جو تقریباً 8 سے تقریباً سال مستونگ میں رہے ہیں ابھی۔ تو آج کا واقعہ ہمیں فخر ہے کہ میرے والد صاحب ہمارے شہید ہو گئے، اتنے بڑے رتبہ اس کو ملا ہے۔ بلوچستان پولیس اور پاکستان کے لیے فخر اعزاز کرتے ہیں کہ وہ شہید ہو گئے ہیں۔ جب بھی ڈیوٹی پہ جاتے تھے تو اپنے بہادری اور اس سے آگے جاتے تھے، ڈیوٹی پہ سر انجام کوئی وہ اپنے اندر جو بزدلانہ وہ نہیں کرتے تھے۔ جہاں بھی اس کو بیچتے تھے وہ اپنے سر انجام سے آگے پہلے جاتے تھے، جس ڈسٹرکٹ پہ سے بیچتے تھے وہ جاتے تھے۔ مستونگ کے بعد ہنگو میں دشمنوں کا وار، تھانہ دوآبا کی مسجد میں نماز جمعہ کے خطبے کے دوران دھماکہ، پولیس اہلکار سمیت 5 افراد جاں بحق، 12 زخمی۔ دھماکے سے مسجد کی چھت گر گئی۔ پولیس کے مطابق گاڑی میں سوار 2 خودکش حملہ آوروں نے مسجد میں داخل ہونے کی کوشش کی۔ ڈیوٹی پر موجود پولیس اہلکاروں اور دہشت گردوں میں فائرنگ کا تبادلہ، 1 حملہ آور ہلاک، 2 اہلکار زخمی ہوئے۔ دوسرا خودکش حملہ آور مسجد میں گھس گیا۔ مسجد میں دھماکے کے بعد کور کمانڈر پشاور کا جائے وقوع کا دورہ، آپریشن میں حصہ لینے والے اہلکاروں سے ملاقات کی۔ کور کمانڈر لیفٹیننٹ جنرل حسن اظہر حیات نے ایک بڑے حادثے سے بچانے پر قانون نافذ کرنے والے اداروں کے اہلکاروں کو سراہا۔ کور کمانڈر نے سی ایم ایچ ٹل کا بھی دورہ کیا اور دھماکے کے زخمیوں سے ملاقات کی۔ سیکرٹری جنرل اقوام متحدہ انتونیو گوتریس کی مستونگ اور ہنگو میں دہشت گرد حملوں کی مذمت۔ ٹویٹ میں کہا، ان قابل نفرت حملوں کے ذریعے مذہبی تقریبات کے دوران لوگوں کو نشانہ بنایا گیا۔ حملوں کے ذمہ داروں کو قانون کی گرفت میں لانا ہوگا۔ امریکہ کی بلوچستان اور خیبر پختونخوا میں خودکش حملوں کی مذمت۔ ترجمان امریکی محکمہ خارجہ میتھیو میلر کا کہنا ہے کہ دہشت گردی کے واقعے میں نمازی اور دیگر افراد جاں بحق اور زخمی ہوئے۔ اپنے پیاروں کو کھونے والے تمام متاثرہ خاندانوں کے ساتھ تعزیت کرتے ہیں۔ پاکستانی بلا خوف و خطر اپنے عقیدے پر عمل کرنے کے مستحق ہیں۔ کے پی میں سیکیورٹی فورسز اور دہشت گردوں کے درمیان 2 جھڑپیں۔ آئی ایس پی آر کے مطابق 28 اور 29 ستمبر کے درمیانی شب کارروائی میں مردان کے علاقے ٹلنگ میں
हाई वैल्यू टारगेट सरगना दहशत गर्द फैसल मारा गया। मर्दान में इंटेलिजेंस बुनियाद पर ऑपरेशन किया गया। हालांकि दहशत गर्द मुतादिद कार्रवाइयों में मुलव्वस और कानून नाफिज करने वाले इदारों को मतलूब थे। दहशत गर्द से असलहा और गोला बारूद भी बरामद। पारा चनार में भी दहशत गर्दों के साथ फायरिंग का तबादला। 33 साल लांस नायक गैरत खान शहीद। ISPR के मुताबिक सिक्योरिटी फोर्सेस दहशत गर्दी की लानत के खात्मे के लिए पुरज़्म हैं। हमारे जवानों की कुर्बानियाँ हमारे अज़्म को मज़ीद मजबूत बनाती हैं। अमेरिका में पाकिस्तान के सफ़ीर सरदार मसूद खान का कहना है कि कांग्रेस में पाकिस्तान के खिलाफ लाई जाने वाली तरमीम कसरत राय से मुस्तरद होना दो तरफ़ा ताल्लुकात में खुशगवार पेशरफ्त है। अमेरिका के अफ़गानिस्तान से निकलने के बाद जदीद हथियार संभालने का काम अफ़गान फ़ौज का था। ये हथियार दहशत गर्द ग्रुप्स के हाथ लग गए हैं जो अब पाकिस्तान के खिलाफ इस्तेमाल हो रहे हैं। न्यू न्यूज़ के नुमाइंदे सैयद फैसल अली वाशिंगटन में मौजूद हैं। उनसे गुफ्तगू में पाकिस्तानी सफ़ीर का क्या कहना था, आपको सुनवाते हैं। जी बिल्कुल, इस वक्त हम पाकिस्तानी सफारत खाना वाशिंगटन DC में मौजूद हैं और अमेरिका में पाकिस्तान के सफ़ीर मसूद ख़ान हमारे साथ मौजूद हैं। इनसे जानेंगे हालिया अमरीकी कांग्रेस में एक बिल काफ़ी ज़्यादा डिबेट का हिस्सा रहा, उस पर वोटिंग भी, और उसमें पाकिस्तान के हवाले से क्या था और बिलखुसूस पाकिस्तान की अमेरिका से दो तरफ़ा ताल्लुकात जिन पर इस वक्त बहुत ज़्यादा सवालात उठ रहे हैं। पाकिस्तान के दफ्तर ख़ारजा ने भी इस चीज़ को हाईलाइट किया कि अमरीकी अफवाज के इनला के बाद कुछ असला वहाँ पर इस वक्त जो लोग हुकूमत में हैं उनके पास आ गया और वो पाकिस्तान के खिलाफ इस्तेमाल हो रहा है। तो इस मामले को क्या अमरीकी हुकाम के साथ उठाया गया और यहाँ पाकिस्तान का सफारत खाना और मिशन इस हवाले से किस तरह से काम कर रहे हैं? देखिए, बात यह है कि अमेरिका को वहाँ से जल्दी से निकलना पड़ा। अगरचे लोग 20 साल वहाँ रहे लेकिन जल्दी से निकलना पड़ा वहाँ से। और इन्होंने वहाँ अमेरिका ने, नेटो ने मिलकर जो है एक अफ़गान फ़ौज बनाई थी, लेकिन अगस्त 2021 में वो मुनहदम हो गई, वो ख़त्म हो गई। तो उनके पास जो असला था, उस फ़ौज का जो असला था, वो ब्लैक मार्केट में चला गया है और वो इनके दहशतगर्दों के हत्थे चढ़ा है। तो इसके सिलसिले में गुफ्तगू होती रहती है। वहाँ की ब्लैक मार्केट को कंट्रोल करना जो है ये मेरा ख्याल है कि अफ़गान तालिबान की ज़िम्मेदारी है, उनकी हुकूमत की ज़िम्मेदारी है। लेकिन हमारा ये मुतालबा ये है कि पाकिस्तान की दिफाई तवानाई को मजबूत किया जाए ताकि हम इस किस्म के चैलेंजेस का मुकाबला कर सकें। थैंक यू वेरी मच। जी बिल्कुल, यहाँ अमेरिका में पाकिस्तान के सफ़ीर, इनका यही कहना है कि एक तो पाकिस्तान जो बुनियादी मुतालबा है, जो पाकिस्तान के ऊपर क्रॉस बॉर्डर चीज़ें हो रही हैं और उसमें जो लोग मुलव्वस हैं उनका सद्देबाब जो है वहाँ से होना चाहिए, जो अफ़गानिस्तान के अंदर से ये चीज़ें हो रही हैं और वहीं से उन्हें रोका जा सकता है। और हाल ही में पाकिस्तान के हवाले से एक तरमीम जो लाई जा रही थी उसमें पाकिस्तान के लिए एक अच्छी खबर है कि वो मुस्तरद हो गई है भारी अक्सरियत से। जी, पाकिस्तान उलमा कौंसिल की मस्तूंग और हंगों में दहशत गर्दाना हमलों की शदीद मजम्मत। चेयरमैन पाकिस्तान उलमा कौंसिल हाफिज ताहिर महमूद अशरफी का कहना है भारत आलमी दहशत गर्द तंजीमों को डॉलर देकर पाकिस्तान में बदअमनी फैलाने की साजिशों में मसरूफ़ अमल है। आगे बढ़े, आपको बताएं 2017 में पाकिस्तान 24वें नंबर पर था। तरक्की वाला सिलसिला चलता रहता तो हम आज G20 में होते। एक हुकूमत आई, रियासत मदीना बनाने का कहा और मईशत से 43वें नंबर पर चली गई। मौलाना फजल रहमान का फैसलाबाद में ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस से खिताब। कहा ऐसे लोगों से वास्ता पड़ा है जिन्होंने मुल्क को सियासी अदम इस्तेहकाम से दो चार किया। इंसदादी दहशत गर्दी से मुतालिक नून लीग दौर में बहुत सी मीटिंग्स हुई। 2013 से 2016 तक दहशत गर्दी का कला कुमा किया गया। इसहाक डार कहते हैं नवाज शरीफ ने फैसला किया था दहशत गर्दी के खात्मे की जो भी कीमत हो अदा करेंगे। हमारे दौर में ही रद्दुल फसाद और ज़रबे अज़ब ऑपरेशन हुए। अस्करी क़यादत के साथ मिलकर हमने दोनों ऑपरेशन में कामयाबी समेटी। महदूद वसाइल के बावजूद हमने दोनों ऑपरेशन के लिए फ़ंड्स फराहम किए और दहशत गर्दी की लानत को ख़त्म भी किया। लंदन में मीडिया से गुफ्तगू में साबिक़ वज़ीर ख़जाना का कहना था कि नवाज शरीफ ने अपने 4 साल दौर में ही मईशत को अपने कदमों पर खड़ा किया, इंशाअल्लाह अब भी करेंगे। बलूचिस्तान से 9 सितंबर को सिब्बी जाते हुए अगवा होने वाले 6 नौजवान फुटबॉलर्स में से 4 को बाजियाब करवा लिया गया। कानून नाफिज करने वाले इदारों, लोकल एडमिनिस्ट्रेशन और सूबाई हुकूमत की कोशिशों से ये 4 फुटबॉलर्स को बाजियाब करवा लिया गया है, उनको घरों तक पहुंचा दिया गया। कानून नाफिज करने वाले इदारों और सूबाई हुकूमत ने 2 मजीद फुटबॉलर्स को भी बाजियाब करवाने में मसरूफ़ है। उम्मीद जाहिर की गई है कि इन दोनों बच्चों को भी जल्द बाजियाब करवा लिया जाएगा।
امریکہ میں حکومت اور اپوزیشن کی لڑائی میں مالی بحران شدت اختیار کر گیا، شٹ ڈاؤن کا خطرہ پیدا ہو گیا۔ کانگریس کے پاس بحران کے حل کے لیے ایک دن رہ گیا۔ کانگریس سے فنڈنگ بل منظور نہ ہونے پر 1 اکتوبر کو لاکھوں ملازمین تنخواہوں سے محروم ہو جائیں گے۔ امریکی میڈیا کے مطابق فنڈنگ بل پر آج دستخط نہ ہوئے تو 1 اکتوبر کو 21 لاکھ ملازمین تنخواہوں سے محروم رہیں گے، جبکہ 40 لاکھ کانٹریکٹر کو بھی چیک جاری نہیں ہوں گے۔ شٹ ڈاؤن کی صورت میں امریکہ کی وزارت دفاع کے 13 لاکھ ملازمین بھی بغیر تنخواہ کام کریں گے۔ نیو یارک میں ایک ہفتے سے جاری طوفانی بارشوں نے شہر کو ڈبو دیا۔ شہر میں ایمرجنسی نافذ۔ شدید بارشوں سے سڑکیں، موٹر ویز، سب وے اسٹیشنز پر ہر جگہ پانی ہی پانی۔ گلیاں بھی ندی نالوں کا منظر پیش کرنے لگیں، گاڑیاں پانی میں ڈوب گئیں، پبلک ٹرانسپورٹ بند کر دی گئی۔ نیو یارک کے میئر نے شہریوں سے احتیاط سے کام لینے اور بلا ضرورت سفر سے گریز کی اپیل کی۔ نواز شریف کو وطن واپسی پر جیل جانا ہوگا یا نہیں، معاملے پر وزارت قانون سے رائے مانگی ہے۔ چیئرمین تحریک انصاف کا مقابلہ فوج سے نہیں ریاست سے ہے۔ نگران وزیر اعظم کا برطانوی نشریاتی ادارے کو انٹرویو میں کہنا تھا کہ پی ٹی آئی کے ساتھ کوئی سختی سے کام نہیں لیا جا رہا، جو منفی سرگرمیوں میں ملوث پائے گئے ان کے ساتھ قانون کے مطابق نپٹا جائے گا۔ لیول پلینگ فیلڈ کا مطلب پسند ناپسند نہیں ہوتا۔ تحریک انصاف کا مقابلہ پہلے بھی کیا، اب بھی کریں گے۔ سابق وزیر اعظم یوسف رضا گیلانی کی ملتان میں گفتگو۔ کہا، نواز شریف کو خوش آمدید کہتے ہیں، ہمارا ابھی تک کسی سے انتخابی اتحاد نہیں، جہاں ضروری ہوا حلقہ بندیوں پر اعتراض اٹھائیں گے۔ الیکشن کی حتمی تاریخ آ جائے تو عوامی اضطراب ختم ہو جائے گا۔ سابق ڈائریکٹر جنرل FIA بشیر میمن مسلم لیگ نون میں شامل ہو گئے۔ مریم نواز نے نواز شریف کے استقبال کے لیے سندھ 12 رکنی کمیٹی تشکیل دی اور بشیر میمن کو کمیٹی کا کنوینئر مقرر کر دیا۔ نوٹیفیکیشن کے مطابق کمیٹی میں محمد زبیر، خیل داس کوہستانی اور نہال ہاشمی بھی شامل۔ نواب شاہ کے تعلقات سکرنڈ اور ماڑی جبلانی کے واقعے میں مقدمہ درج ہو چکا ہے۔ مظاہرین نے دھرنا ختم کر دیا۔ حکومت سندھ نے واقعے کی انکوائری کے لیے کمیٹی تشکیل دے دی۔ جاں بحق افراد کی نماز جنازہ ادا کر دی گئی۔ گزشتہ روڈ ماڑی جلبانی میں فائرنگ سے 4 افراد جاں بحق 4 شدید زخمی ہوئے تھے۔ پولیس کے مطابق مظاہرین اور انتظامیہ کے درمیان مذاکرات کے بعد 24 گھنٹوں سے قومی شاہراہ پر لاش رکھ کر دھرنا ختم کر دیا گیا۔ مظاہرین کے 3 مطالبات ضلع انتظامیہ نے منظور کر لیے ہیں۔ دھرنے میں شامل SUP رہنما سید زین شاہ کا کہنا تھا کہ ضلع انتظامیہ نے جوڈیشل انکوائری کے لیے لیٹر جاری کر دیا، ملوث افراد کو قانون کے کٹہرے میں لایا جائے گا۔ حاضر ہوں گے ایک بریک کے بعد۔ سرگودا میں آشوب چشم کی وبا کا پھیلاؤ جاری ہے۔ ڈاکٹرز مریضوں کو سیاہ چشمہ استعمال کرنے کی ہدایت کر رہے ہیں۔ صورتحال کا فائدہ اٹھاتے ہوئے کالے رنگ کی اینکوں کی قیمت میں بھی اضافہ کر دیا گیا۔ مزید بتائیں گے نمائندہ نیو محمد عمران۔ جی بالکل، سرگودا میں بھی آشوب چشم کی وبا جو ہے وہ تیزی سے پھیل رہی ہے، جس کے باعث خواتین، مرد، نوجوان اور بوڑھے اور ان کے ساتھ جو بچے ہیں اس بیماری میں جو ہے وہ مبتلا ہو رہے ہیں۔ سرگودا میں مختلف ہاسپٹلز میں جو ہے لوگ اپنی آنکھوں کے چیک اپ کے لیے آتے ہیں۔ وہاں پر جو ڈاکٹر ہیں وہ میڈیسن اور ڈراپس وغیرہ جو ہیں وہ آنکھوں کے لیے لکھ کے دیتے ہیں، اور اس کے ساتھ احتیاطی تدابیر کے لیے جو ہے وہ کالے چشمے کا بھی استعمال کا کہہ رہے ہیں، کیونکہ جو روشنی ہوتی ہے وہ اس سے جو آنکھوں متاثر ہوتی ہیں اس کے لیے جو ہے وہ چشمے کا استعمال کا کہتے ہیں۔ جو 100 روپے کا چشمہ ہے وہ 300 روپے میں فروخت کر رہے ہیں۔ شہریوں کا کہنا ہے کہ جیسے ہی کوئی وبا پھیلتی ہے یا کوئی بیماری آتی ہے تو ان کی جو استعمال کی چیزیں ہوتی ہیں انہیں مہنگا کر دیا جاتا ہے۔ خدارہ انتظامیہ کو چاہیے کہ وہ اس طرف توجہ دے۔ جی، کراچی کے علاقے کورنگی صنعتی ایریا میں 6 کروڑ روپے کی ڈکیتی میں ملوث ملزم کا بھائی گرفتار۔ ملزم زین کو پنجاب کے شہر پہاڑی سے گرفتار کیا گیا۔ ملزم کے قبضے اور نشاندہی پر 5 کروڑ 31 لاکھ روپے برآمد۔ مرکزی ملزم زہیب کی گرفتاری کے لیے چھاپے جاری۔ واقعہ 19 ستمبر کو کورنگی صنعتی ایریا میں رونما ہوا تھا۔ سیکیورٹی گارڈ کیش وین سے 6 کروڑ روپے لوٹ کر فرار ہوا تھا۔ PIA کے طیارے میں خرابی کے باعث وطن واپسی کا منتظر مسافر جدہ کے ہوٹل میں دل کا دورہ پڑنے سے جاں بحق۔ جدہ سے لاہور آنے والی پرواز کے AP یونٹ میں آتش زدگی پر 275 مسافروں کو ہوٹل منتقل کیا گیا تھا، جہاں 31 سالہ ذقیس احمد دل کا دورہ پڑنے سے انتقال کر گیا۔ ترجمان PIA نے ہوٹل میں مسافروں کے انتقال کی تصدیق کر دی ہے۔
पहले टेस्ट और फिर इंटरव्यू भी पास कर लिया मगर नौकरी फिर भी न मिली। वजारत साइंस एंड टेक्नोलॉजी के इदारे PSQCA में नौकरियों का झगड़ा हल न हो सका। इदारे के इंतजामी अमूर शदीद मुतासर। 800 में से 321 सीटें खाली होने के बावजूद नई तैनातियों में खलल डाला जा रहा है। देखिए आमना जंजुआ की रिपोर्ट। वजारत साइंस एंड टेक्नोलॉजी के इदारे पाकिस्तान स्टैंडर्ड एंड क्वालिटी कंट्रोल अथॉरिटी में इंतजामी बहरान शिद्दत इख्तियार कर गया। 800 में से 321 पोस्टें खाली होने का इंकशाफ। गुज़िश्ता 3 साल से DGPSQCA की पोस्ट भी खाली। DG की तैनाती की समरी 3 माह से वजीर आजम हाउस में पड़ी दस्तखत की मुंतजिर है। PSQCA में रवां साल जनवरी में वजारत साइंस एंड टेक्नोलॉजी की जानिब से नौकरियों का ऐलान किया गया। नई नौकरियों का अमल भी शुरू किया गया, लेकिन अंदरूनी साजिश के तहत तैनातियों के अमल को रोक दिया गया। उम्मीदवार कहते हैं कि पहले टेस्ट पास किया, फिर इंटरव्यू, मगर नौकरियां फिर भी न मिली। इंटरव्यू रूल्स के मुताबिक हैं, हायरिंग प्रोसेस 100% मुकम्मल हो गया है। अब सिर्फ वजारत साइंस एंड टेक्नोलॉजी अपॉइंटमेंट लेटर इशू करने हैं और वो नहीं कर रहे। मुतासरीन का कहना है कि बेरोजगारी से तंग हैं। जहां उम्मीद की किरण नजर आती है, इसे इदारों की अंदरूनी साजिशें बुझा देती हैं। एक हफ्ते के बाद इंटरव्यू के लिए उन्होंने बुलाया, हम लोग कितना खर्चे करके इस महंगाई में हम लोग उधर से इधर आए, इंटरव्यू भी दे दिया। अभी लास्ट में आके फिर मतलब वो कह रहे हैं कि इसमें इशू वो ट्रांसपेरेंसी इधर की नहीं हुई। उनके अपने जो ब्लू आइड कैंडिडेट्स थे या उनके जो अपने मंजूर नज़र लोग थे, उन्होंने जो है ना टेस्ट या इंटरव्यू किसी भी स्टेप पे जो है ना वो इस दौर से निकले, तो अभी वो पूरा प्रोसेस कैंसिल करना चाहते हैं। PSQCA में गैर संजीदा रवैया इदारे के इंतजामी मामलात को बुरी तरह मुतासिर कर रहा है। प्रोडक्शन टीम, नियो न्यूज़, इस्लामाबाद। फैसलाबाद समेत पंजाब भर में धान की कटाई का आगाज़ हो चुका है। धान की कटाई के बाद ज़मीन में रह जाने वाले वाक़यात को आग लगाने से फ़ज़ाई आलूदगी और स्मोक का ख़तरात बढ़ जाते हैं। अयूब ज़रई तहकीकाती इदारे फैसलाबाद के ज़रई साइंसदानों ने बड़ा कारनामा सर अंजाम देते हुए धान समेत दीगर फसलों की वाक़यात को बायो फर्टिलाइज़र में तब्दील करने की नामियाती कल्चर का कामयाब तजर्बा कर लिया है। तफसीलात शौकत वटू की रिपोर्ट में। अयूब ज़रई तहकीकाती अदारा फैसलाबाद के साइंसदानों का बड़ा कारनामा, फसलों की बाकियात तलफ करने के लिए जरासीमी टीका दरियाफ्त कर लिया। मुल्क भर में धान, गंदम, मकई, कपास समेत दीगर फसलों की बाकियात को आग लगाने से स्मोक के खतरात बढ़ जाते हैं। डायरेक्टर जनरल अयूब ज़रई तहकीकाती अदारा डॉक्टर मोहम्मद अख्तर का कहना है कि फ़ज़ाई आलूदगी और स्मोक खतरात कम करने के लिए किसान धान और दीगर फसलों की बाकियात को जदीद टेक्नोलॉजी की मदद से तलफ करें, इनको नजरे आतश न करें। किसान भाइयों से गुजारिश यही है कि हरगिज आग न लगाएं, क्योंकि आपकी सेहत भी इतनी इम्पोर्टेंट है जो शहरों में रहने वाले की तरह है। तो आपसे यही है कि जो है ना इसको आग न लगाएं, जमीन के अंदर इनकॉर्पोरेट करें, जिससे जरखेजी भी बढ़ेगी और जो माहौल हमारा है वो बेहतर होगा इससे। ज़रई साइंसदानों का कहना है कि फसलों की कटाई मुकम्मल होने के बाद बाकियात को आग लगाने की बजाय मुफीद बैक्टीरिया के हामिल नामियाती कल्चर को इस्तेमाल करें। 15 से 20 दिन में बाकियात तलफ हो जाती हैं। इस तरीकाकार से जमीन की जरखेजी और फसलों की पैदावार में इजाफा मुमकिन हो सकेगा। कैमरामैन इब्रार अहमद के साथ शौकत वट्टू, नियो, फैसलाबाद। मुल्क भर में नबी आखिरुज़्ज़मा हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के यौम विलादत का जश्न मज़हबी अक़ीदत और एहतराम के साथ मनाया गया। इमारतों, गलियों, शाहराहों, मसाजिद और घरों को बरकी मुकुमों से सजाया गया, जबकि शहर शहर, गाँव-गाँव नज़र न्याज का भी वसी इंतज़ाम किया गया। नमाज फज्र और नमाज जुम्मा में मुल्क की तरक्की और खुशहाली की दुआएं। लाहौर के गली कूचों को दुल्हन की तरह सजाकर शहरियों के लिए पहाड़ियां बनाई गईं। शहर के मुख्तलिफ इलाकों में लंगर का वसी एहतमाम। रावलपिंडी में 250 के करीब मिलाद कमेटियों का जुलूस के रास्ते में जगह जगह लंगर का खुसूसी एहतमाम। सबीलें लगाई गयी। कराची में आशिकान रसूल ने जहाँ मक्का, मदीना, नालैन पाक के खूबसूरत दिलकश नमूने अपने हाथों से बनाए, तो वहीं न्याज का भी एहतमाम किया गया। पिशावर में ईद मिलादुन नबी का जुलूस मस्जिद अब्दुल रहमान तंबरपुरा से बरामद हुआ, जो मुकर्ररा रास्तों से होता हुआ जामिया रहमानिया चिश्तिया पर इख्तिताम पजीर हुआ। ईद मिलादुन नबी के मौका पर मुल्क भर के तमाम छोटे बड़े शहर सजाए गए। गली गली, मोहल्ले मोहल्ले में चरागा किया गया। आशिकान रसूल ने मुख्तलिफ पकवान तकसीम किए और अपने अपने अंदाज में गुल्हा अक़ीदत पेश किए।
सरकार की आमद मरहबा, आका की आमद मरहबा। सरवर कौनैन की विलादत व बासआदत, नबी से मोहब्बत का अपना अपना अंदाज, कहीं खीर कहीं हलवा तो कहीं भारी केक, आशिकान रसूल में तकसीम। गुजरांवाला में हलवा पूरी और नान चने तकसीम किए गए। आशिकान रसूल की जानिब से 100 मन खीर की देग तैयार। मुल्तान के इलाके मुमताजाबाद में 250 मन वजनी हलवे की देग का एहतमाम किया। रहीम यारा खान में बादाम, अखरोट, खजूर समेत मुख्तलिफ मुरब्बा जात से 2000 पाउंड वजनी केक की तैयारी, जिसे 8 कारीगरों ने 3 रोज की मुसलसल मेहनत के बाद तैयार किया। उधर जंग में आशिकान मुस्तफा की जानिब से ऊंटों और घोड़ों के साथ साथ ट्रैक्टर ट्रालियों को सजाकर खूबसूरत रैली निकाली गई। फैसलाबाद में भी आशिकान रसूल की जानिब से छोटे बड़े जुलूस निकाले गए। शेखुपुरा में 56 जुलूस निकाले गए। सखर में मरकजी तकरीब घंटा घर चौक में मुनक्किद की गई। हैदराबाद, डीजी खान, झड्डू, चिनियोट में आशिकान रसूल की रैलियां, आशिकान रसूल की लब्बैक या रसूलुल्लाह और सरकार की आमद मरहबा की सदाएं। मोहसिन इंसानियत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत का दिन फैसलाबाद में भी जोश व खरोश से मनाया गया। शहर को दुल्हन की तरह सजाया गया और बच्चों ने भी खूबसूरत मॉडल्स तैयार किए। रिपोर्ट करेंगे वकास शराज। मोहसिन इंसानियत रहमतुल आलमीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत का दिन गली गली कूचो कूचो जिक्र रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से गूंज उठा। छोटे बड़े जुलूस निकाले गए। मिलाद की महफिलें मुनक्कद की गईं। दरूद पाक की महक से मुअत्तर रही। आशिकाने मुस्तफ़ा ने लंगरो न्याज भी तकसीम किया। लंगर जी सरकार दे नाम दे जी, मालिक कबूल करे, साडे आसे ही बड़ा जी। मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मौका पर जहां बड़े गलियों और बाजारों को सजाते हैं, वहीं बच्चे भी रंग बिरंगी पहाड़ियां बनाते नजर आए। वक्त हुआ एक ब्रेक का। भारतीय रियासत उत्तर प्रदेश के ज़िला मुरादाबाद में वाक़ई एक रिहाइशगाह पर पाकिस्तानी परचम लहरा जाने का वाक़या सामने आया। टेक्सटाइल ताजर रईस और उसके बेटे सुलेमान ने अपने घर पर पाकिस्तान का झंडा लहराया। भारतीय पुलिस ने दोनों को गिरफ्तार करके मुकदमा दर्ज कर लिया। बांग्लादेश में डेंगू की शदीद वबा फैल चुकी है। तकरीबन 1000 अफराद लुकमा अजल बन चुके हैं। बांग्लादेश में इस साल डेंगू से हलाकतों के बारे में हुकाम का कहना है कि मुल्क में इस बीमारी का अब तक का सबसे शदीद फैलाव है। बांग्लादेश में गैर मामूली मानसून सीज़न, खड़ा बरसाती पानी और गंदगी को मच्छरों की बहुतात की वजह करार दिया जाता है। हुकाम मुल्क में बढ़ते केसेस और अस्पतालों में जगह की कमी की वजह से शदीद फ़िक्रमंद हैं। दुबई में गल्फ सस्टेनेबिलिटी अवार्ड्स की धूम। तकरीब में मकसद सस्टेनेबिलिटी के बारे में शऊर उजागर करने के साथ साथ इन अनासर की हौसला अफजाई था जो इसमें शरीक रहे। तफसीलात दुबई से सादिया अब्बासी की रिपोर्ट में। अवार्ड्स की तकरीब जीसीसी में सस्टेनेबिलिटी के हवाले से काम करने वाली बेहतरीन कंपनीज को अवार्ड दिए गए। तकरीब से खिताब करते हुए सीईओ अवार्ड्स का कहना था कि दुनिया में मौसमियाती तब्दीलियों के बाद तब्दीलियां इस खित्ते के इंसानों के लिए एक बड़ा चैलेंज है, जिससे निपटने के लिए बेहतरीन प्लानिंग और शऊर उजागर करने की जरूरत है। This is the Gulf Sustainability Awards. I'm the CEO of the Business Awards International. We organised this for 7 years. This is our 7th year. This is the year of sustainability in UAE. सबसे ज़्यादा ज़रूरी जो आजकल की यंग जनरेशन है, उन लोगों को सस्टेनेबिलिटी के बारे में बताना और उन लोगों के अंदर ये सस्टेनेबिलिटी की एक भूख डालनी कि भाई हमें अपने प्लैनेट के लिए कुछ करना है। So I would suggest that start to educate yourself. Look online, go through your Instagram, TikTok, learn about what's happening in the world, see the news. Reading about the things that are happening are one of the most important things we can do. तकरीब की रूह रवा मारूफ समाजी शख्सियत जूही यास्मीन खान का कहना था कि इवेंट का मकसद यूएई और खलीजी ममालिक में मौसमियाती तब्दीलियों की आगाही मुहिम में नौजवान नस्ल के शिरकत को यकीनी बनाना भी है। कैमरा टीम के साथ सादिया अब्बासी, नियो न्यूज़, दुबई। न्यूज़ बुलेटिन से फिल वक्त इतना ही।